जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करो खाता। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं चालू करत हूँ पास्ता के रेसिपी के साथ। तो मैं ह कइसने टाइप के पास्ता बनात हूँ, ये ला आप मन ला बताहूँ। अउ आप मन कइसने टाइप के बनात हव, ये ला भी आप मन बताहू। अउ सब झन ला धन्यवाद कि आप मन ह, तो संगवारी हो, आप मन ह बहुत झन मन सरसों भाजी के रेसिपी दे हो, तेकर बहुत बहुत धन्यवाद। अउ एक झन ना संगवारी हो लगातार मोला कमेंट करत रहिथे, "दीदी तोर चेहरा में का हो गे, जले कस दिखथे।" तो का दिखथे भाई, मोर चेहरा कुछ नहीं होए, का जले टाइप के, मतलब कि मोला लगथे ना निगेटिविटी डालत हे मोर चैनल के ऊपर, तभी वइसने बोलत हे, मतलब कि मैं हमेशा डिलीट कर देता हूँ, जइसे ओकर कमेंट आथे तइसे एकदम मोला गंदा लगथे कि मोर चेहरा का जले टाइप दिखथे, ले बता तो, वइसने बोलथे। कइसे बोलथे? तोर चेहरा जले टाइप दिखथे दीदी, का हो गे तोर चेहरा में, ऐसे वैसे कहिके। हाँ, तीन चार ठो में हो गे ना, वो ना कमेंट ही करी फट से। खुश रहो। तान मैं सीधा डिलीट करता हूँ, का जले टाइप दिखथे, कुछ भी निगेटिविटी डालने वाले मन के कमी नहीं है ना आजकल, नहीं? तो चलो संगवारी हो, ओला दूर करते हुए हमन बनाते हैं पास्ता। अच्छा। पागल है, पागल है लड़का है, चंदन ऐसे कुछ नाम है ओकर। चलो संगवारी हो, तो मैं बनाता हूँ पास्ता। ये देखो, अगर बाकी झन मन ला भी लगथे संगवारी हो, तो आप मन बोलते हो जरूर से, लेकिन वो ना मोला लगथे कि निगेटिविटी ही डालत हे, ऐसे करके तेकर नाम से बोलत हूँ मैं। तो चलो, सबसे पहले ये हमारा तेल डाल लेना है। तो संगवारी हो, मैं ना सबसे पहले ना ये पास्ता ला उबाले रहे हूँ, ये कलर वाला हरे तिरंगा वाला, अउ नहीं मैं हल्का सा तेल डाल दे रहे हूँ ताकि ये मन चिपका मत, इसे करके। अउ ये देखो हो गए एकदम से, एला ना एकदम नरम नहीं करना, इसे में ना फेंटा जाथे, तो एला थोड़ा सा टाइट रखना है ताकि भुंजा के पक के ये थोड़ा सा नरम हो जाए, इसे करके। तो ये हो गए संगवारी हो। ओकर बाद सिंपल वाला नहीं बनावा, हाँ, देख। सिंपल वाला पास्ता नहीं बनाओ, मैं थोड़ा से अलग टाइप के पास्ता बनाता हूँ, तो रेसिपी ला देखो। अउ देख सकत हो संगवारी हो, जगह प्याज अउ मिर्ची कटे हुए है, अउ ये दे टमाटर ला भी काटहूँ। तो चलो व्लॉग में बने रहा अउ देखा, अउ जरूर से बताओ आप मन ह कइसने तरीका से बनाते हो, सिंपल वाला बनाते हो कि सॉस वाला बनाते हो, ठीक है। तो चलो सॉस ला भी दिखाता था, तब तक तेल गरम हो जाए। हाँ, मैं सिरागे का कहा था। ये दे मैं सॉस, ये वाला, अउ ये विनेगर भी काम आही संगवारी हो। ओकर बाद हे मोर पास, देखो, ये हरे सोया सॉस हरे, अउ ये हर ग्रीन चिली सॉस हरे, ये रेड चिली सॉस हरे, तो ये मन भी डला। चलो, ये गरम हो गए। देख, दिखा चम्मच। हाँ, वही दे दे, चलो। कि छोटे वाला दो? छोटे दे भी। ये था भाई, छोटे। काबर कढ़ाई है छोटे तो। हाँ, अउ देला ना छान दे दे। वो छन्नी कहाँ गए? वो थी का मछली साइड? मछली को दी। कैसे था? मछली ग्रेवी। ये जगह ले अच्छा दिखत हो, इसे लगत है मोला। ये जगह रख दे तो कैमरा ला एंगल एक कर देता है ना, वो अच्छा तरीके से। तो अब संगवारी मैं थोड़ा से डालना है जीरा। ओकर बाद ये दोनों ला। तो संगवारी हो, अभी हो चुके हैं, अब एला डाल देथन टमाटर ला। पानी। अब संगवारी हो, मैं थोड़ा से नमक डाल देना है, हल्का मात्रा में, एकदम ज्यादा नहीं डालना है। अब संगवारी हो, ये पूरा भुंजा के अब मैं डालूँ एमा थोड़ा सा धनिया पाउडर अउ मिर्ची तो डले हवे, हल्का से हल्दी डाल दूँ। तो संगवारी हो, सबसे पहली मैं ह डाल दूँ टमाटर सॉस, ये वाला हरे, थोड़ा सा ऐसे करके डालना हे ना, थोड़ा ज्यादा डालूँ मैं ह, काबर कि मीठा टाइप के थोड़ा पसंद हे, चटपटा, थोड़ा मीठा ऐसे, तो थोड़ा से ज्यादा डालूँ एला। ओकर बाद एला मिक्स कर देबो ऐसे। फिर डालबो सोया सॉस थोड़ा से, हल्का से, ये तो अजीब टेस्ट आथे। ओकर बाद डाल दूँ मैं ग्रीन चिली सॉस, बस थोड़ा सा। ओकर बाद फिर से खोना हे, फिर डालना हे मतलब विनेगर संगवारी हो, आधा चम्मच के करीब। फिर एला घुमाना हे, देखो। तो संगवारी हो, मैं थोड़ा से चाइनीज स्टाइल बनाता हूँ, थोड़ा से देसी स्टाइल से बनाता हूँ। अब मैं डालूँ धनिया, एकदम टेस्टी लगथे संगवारी हो, दोनों मिक्स करके बनाबे त। ये देखो, एक नंबर लगही। बहुत दिन बाद खाहूँ, मतलब जिन दिन डिलीवरी होइस ओकर पहली दिन ही खाए रहे हूँ। तो लगभग नहीं, आज 19 तारीख रहा, सेम आज के दिन खाए रहे हूँ। 3 महीना हो गए संगवारी हो, आज करेक्ट 3 महीना हो गए खाए वाला। कंप्लीट बन गए हे, अब बंद कर देते हैं। अब सर्व करथन। माँ तो नहीं खाओं बोलिस हे पहली से ही, मैं नहीं खाओं, तुमन बना लो ऐसे करके। तो दीक्षा मोर बर बस बनाए हंव मैं, बची तेला कोई भी खा सकथे। ये विक्रम इतना परेशान क्यों लग रहा है? कोई तो बात। खा। ए ले। हाँ। हाय। बेटू केला दे। आज करीब 3 महीने हो गए खाए। आज 19 तारीख है ना, 3 महीने। हाँ, आज 19, हाँ, 19 है ना? तो संगवारी हो, आप मन ला मैं कुछ दिखाना चाहता हूँ, तो मैं बताना नहीं चाहूँ कि का मा मिले हे के। देखो संगवारी, इतना सारा मिठाई, देखो, इतना सारा मिठाई हमला मिले हे। आप समझ जाहू कामा मिले तेला, है ना? तो एमा सब में ना लड्डू लड्डू हेवे संगवारी हो। रुक, दिखावत हंव, ये देखो। तो संगवारी हो, देख सकत हो, पासला दिखा। ये देखो, एमा भी लड्डू हे, एमा के एक दू ठो खवा गे हे। अउ ये देखो, करा दे, देखो, पूरा हमन सकेला। याद हे, यहाँ दे। अउ एक आध दू पैकेट तो खवा गे हे। हाँ। मतलब ये वाला में एक लड्डू हे। अउ एमा के एक ठो खुले हे ना, वो भी खिला गे। वो भी खिला गे हे। तो देखो संगवारी, इतना सारा हमर घर मिठाई। चल, थंबनेल ले ले। हाँ, ठीक। तो देखो, अउ आप मन के घर कतना कन मिले हे, एला भी बताहू। अउ मिले संगवारी हो, मतलब कि सेव बूंदी अउ मिले रिहिसे, चार पांच घन मिल गे हो सेव बूंदी ह। वो पूरा सब खिला गे। पूरा खिला गे, एमन पूरा बाचे यहाँ दे। तो फिर देख लो, अउ आपके मन के घर अतना कन मिले कि नहीं, कमेंट में जरूर से बताओ। मोर बेटी देखा। देखा। तो संगवारी हो, सब खाना पीना हो चुके हे अउ सोए के तैयारी चलत हे। तो दीक्षा भी ये दे आए रूम में बेटू ल खिलाए बर। तो मोर बेटी रानी ह अति खेलत हे। चलो। जय जोहार संगवारी हो। मोला सब पूछथे, "दीदी, राज रानी से मिले ल जाबे करके, तो ते कब जाबे मिले बर?" हाँ, तो संगवारी हो, आप मन पूछथा बहुत कि राज रानी से मिले ल कब जाबे राजिम, ऐसे कहिके। तो अभी मोर छोटे से बच्चा हे संगवारी हो, तो फिर मैं तो राजिम के मेला नहीं जा सकूँ। तो मैं ह राज रानी के पास भी नहीं मिल सकूँ, काबर के वो तो मायके आए रहिथे, है ना, ओकर राजिम हरे मायके, तो नहीं जा सकूँ संगवारी हो, अभी छोटे से बच्चा हे तेकर नाम से। नेक्स्ट ईयर पक्का जाबो, ठीक है। तो बस अतना ही रहिस हे जवाब संगवारी। और ज्योति दीदी के घर भी जाबो हमन हा, लेकिन अभी नहीं जावन, बाद में जाबो। जब एकर मुंडन होही ना, तो एकर बाल ला ना ठंडा करे बर शायद ना वहीं जाबो राजिम, तो ज्योति दीदी घर जाबो। लेकिन अभी फिलहाल राजरानी से मिले बर नहीं जावत हन हमन हा, ठीक है। तो बस अतना ही रहिस हे। और कुछ सवाल? नहीं, और कुछ नहीं। तो चलो संगवारी, ओ जगह समाप्त करत हों आज की वीडियो ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।